जोहार, आदिवासी टेक में राउत के हार्दिक स्वागतम करत हूँ। अगर रउरे मन एक यूट्यूबर है का और मोबाइल में स्क्रीन रिकॉर्ड करला, वीडियो रिकॉर्ड करला, जैसन में हमरे के जरूरत पड़ेला एक कर्सर माउस के। जैसन कि रउरे मन देख ले पावला, पीसी यानी लैपटॉप में कर्सर माउस से हमरे मन कोनो भी फाइल यानी फोल्डर के ओपन करेला, ठीक उसी तरह हमरे अपन मोबाइल में कर्सर माउस के कैसन यूज करबई। तो चला जाने के लिए वीडियो के बिना स्किप करके पूरा देखबई। हाय, मैं लिविंस, आदिवासी टेक में रारमन के हार्दिक स्वागतम करत हूँ। हर एक लेटेस्ट जानकारी के लगन सब्सक्राइब बटन और सामने के बेल आइकन के प्रेस कर देबे, ताकि हर एक नया वीडियो और मन पते रहबा। तो चला कुछ नया सीखी। तो रउरे मन सबसे पहले प्ले स्टोर के ओपन करबा। ओपन कर ले रउरे मन हिया जनटन की सर्च बार है, वहाँ टाइप करबा जैसन कि स्क्रीन रिकॉर्डर, ठीक है। स्क्रीन रिकॉर्डर मारले रउरे मन के ऐसन टाइप के इंटरफेस देख ले पाबा। ये जनटा पहला में है screen recorder no ads, एके क्लिक करबा। एके क्लिक करल के बाद में एके इंस्टॉल कर लेबा। तो इंस्टॉल करल के बाद में रउरे मन के मैं बताता हूँ जैसन कि इंस्टॉल होलक, ठीक है। तो अगर इंस्टॉल होल बाद में रउरे ई मन के ओपन करबा। ओपन करल के बाद में रउरे मन के ऐसन टाइप के स्क्रीन में देखे ले पाबा। तो हिया का करबा, रउरे मन हिया जोनटा एलाउ बोल किया है, ओके एलाउ कर देबा। ओकर बाद में ऐसन टाइप के रही, तो वहाँ रउरे मन का करबा, जोनटा सेटिंग है ओके क्लिक कर देबा। सेटिंग के क्लिक कर ले रउरे मन ऐसन टाइप के इंटरफेस देखे के ले पाबा। देखे के ले पाता बहुत रकम ऑप्शन है। तो सबसे नीचे जबा, ठीक है। तो सबसे नीचे रउरे मन शो टचेस जोनटा लिखा है, ओके ऑन कर देबा। इके ऑन कर ले रउरे मन के मोबाइल के सेटिंग में ले जाई डेवलपर ऑप्शन में। अगर रउरे मन ओपन नहीं कर रहा, रउरे मन सब मोबाइल में रहेला ये ऑप्शनटा। कैसन ओपन करन, मैं वीडियो के डिस्क्रिप्शन में एक लिंक दे हूँ, उठा के देख लेबा कैसन ओपन करन, ठीक है। ओके जावल बक्कर बाद में सेटिंग में टचेस शो के, शो टचेस के क्लिक कर देबा, ऑन कर देबा, ठीक है। ऑन करल के बाद में बैक I जाबा। बैक आवल के बाद में रउरे मन ऐसा जोनटा सेटिंग है ओहे हुआ जोनटा रउरे मन के देखे के लिए जात हो यहाँ रिकॉर्ड ऑडियो, ठीक है। रिकॉर्ड ऑडियो के क्लिक कर देबा। ऑन कर दिले रउरे मन जखन निकी स्क्रीन रिकॉर्ड कराला सेकंड रउरे मन के ऑडियो हुआ रिकॉर्ड हुई स्क्रीन में, ठीक है। तो ओकर बाद में हिया रेजोल्यूशन है, ओरिएंटेशन है, ईमान के इसने राख देबा, ओटा कोनो बात नहीं है, ठीक है। फिर बाद में रउरे मन जोनटा निकी नेक्स्ट है, नीचे banner tax bill किया है, बैनर टैक्स के ऑन कर देबा। ऑन करल ओपन कर ले माने रउरे मन के ऐसन टाइप के इंटरफेस देख ले मिली। जोनटा टैक्स है हुआ रउरे मन का करबा, क्लिक करबा। फिर रउरे मन के चैनल के नाम हिया लिखे के ले पड़ाला, जोनटा निकी स्क्रीन रिकॉर्ड करे के टाइम में रउरे मन के शो करे, ठीक है। रउरे मन देख ले पड़ला सबसे नीचे हिया साइज भी है, साइज के हुआ जितना साइज लगे रउरे मन हिया सेट कर ला। फिर जाके हिया कलर भी चेंज करे के पड़ला, ठीक है ना। तो चेंज करके का करबा, ओके कर देबा कलर चेंज करके। फिर जाके रउरे मन जोनटा बैकग्राउंड कलर नहीं तो बॉर्डर इके भी चेंज करके अच्छा से सेट करे पड़ला। रउरे मन देख ले पाता सबसे नीचे यहाँ स्क्रीन में आदिवासी टेक बिल के लिखा है, रउरे मन के चैनल के नाम ऐसन लिख ले पड़ला स्क्रीन रिकॉर्ड के टाइम में, ठीक है ना। तो ओकर बाद में जोनटा कि show tax bill के है, इके ऑन कर देबा। वह सेटिंग में है, इके ऑन कर दिले रउरे मन के जोनटा के नीचे लिखलटा ओटा स्क्रीन रिकॉर्ड के टाइम में शो करी। ओकर बाद में बैक चल जाबा। बैक चल जावल पीछे रउरे मन के ऐसन टाइप के देखे के लिए मिली जोनटा कि लोगो इमेज, ठीक है ना। लोगो इमेज के क्लिक करबा। ओके क्लिक करल के बाद में रउरे मन के ऐसन टाइप के रही स्क्रीन में देख ले पड़ला। हिया लोगो आहे, ओके हुआ कहाँ ओपन करे के जोनटा निकी ऊपरे देखे के लिए पाता, इके क्लिक कर देबा। इके क्लिक कर ले रउरे मन के जोनटा फोटो में ले जाए, फोटो में गूगल से का करबा, इके डाउनलोड कर लेबा कर्सर माउस के, फिर पीएनजी में कन्वर्ट करके इके हिया सेट कर देबा। सेट करल के बाद में रउरे मन हिया साइज के बढ़ाए के परबा, कमाए के परबा, जैसन साइज रउरे मन के स्क्रीन रिकॉर्ड में चाहिए रहे, ठीक है। तो ओकर नेक्स्ट में देखे के पावला हिया लोगो ओपासिटी, तो इके भी 100% में रखबा। ओकर नीचे में देखे के पावला हिया जोनटा निकी शो लोगो, ठीक है, इके क्लिक कर देबा, मतलब ऑन कर देबा, इनेबल कर लेबा। ओकर बाद में ई लोगोटा रउरे मन के शो करी। फिर बैंक जाके होम पेज में जाके स्क्रीन रिकॉर्ड एप्लीकेशन के ओपन करबा। ओपन करके जोन की देखे पहला वीडियो रिकॉर्ड नियर नीचे ओके क्लिक कर देबा। क्लिक करले रउरा मन के हिया एलाउ परमिशन बोल के आवी, ओके अनेबल कर देबा। फिर जाके बैक करबा। बैक करल कर बाद में रउरा मन के ऐसन टाइप के आवी स्क्रीन में टैब बार, वो टैब बार के जोन की वीडियो लेफ्ट साइड में देख ले पाबो, ओके क्लिक करबा। फिर हिया अलाउ कर देबा। फिर रउरा मन के देखे ले पावा दुई बार अलाउ करबा। स्टार्ट now, start now मारले रउरा मन के कर्सर माउसटा शो करे, जैसन कि यहाँ स्क्रीन में देख ले पाता, ठीक है। तो ऐसा टाइप के कर्सर माउसटा आप रउरे मन के स्क्रीन में शो करे। तो ऐसा टाइप के रउरे मन ये वीडियो के जरिए से अपन मोबाइल में स्क्रीन रिकॉर्ड के टाइम में कर्सर माउस के यूज़ करबा और कोनो फाइल में मतलब वीडियो रिकॉर्ड में बहुत हेल्प मदद हुई, ठीक है ना। तो यह रहे आज के वीडियो में। राउर मन के कैसन लगलक? अगर अच्छा लगलक तो एक लाइक कर देबा, संग मन के वीडियो शेयर करे ना भुलाबा, साथ में कमेंट्स करके जरूर बताबा। धन्यवाद।